सभी यूट्यूब फैमिली से भाई राम राम। जैसा कि भैया आप सबका ये तो पता न होए कि अगले का रील वीडियो काहे नहीं आवती है। रील वीडियो न आवे का मेन मकसद है भैया कि हमें आज एक हफ्ता से समझ लो खांसी जुकाम बुखार सब कुछ लग गया है। और भैया एक अर्जी यह है कि अगर वीडियो अगर जात है तो आप सबके पास अगर आपका अच्छा भला बुरा कैसे है वीडियो वही हिसाब से थोड़ा सा कमेंट लिख देवा करा। कमेंट में से हमका उत्साह बढ़त भैया कि अगर वीडियो में कहीं कमी है तो वो कमी का दूर किन जात है। यही सब के लिए कमेंट मांगा जाता है। अब आप सब बस वीडियो देखा थे न कमेंट करे में ज़्यादा सोचा था कि मैं मेहनत या काम मेहनत कुछ नहीं बा।